तो दोस्तों आज हम सभी लोगों ने सरना माँ के शरण में आके सुंदर भाव के साथ में प्रार्थना, पूजा और माँ के सानिध्य में आके हम लोग अपना जो दुख है, तकलीफ है, समस्या है, पीड़ा है, सब कुछ आज बताएंगे और ताकि हम लोग का माँ अपने दुख दर्द को सब कुछ सुन के वो हमारा दुख दर्द सब कुछ समाप्त कर देगा। तो सबसे पहले हम चाहबो कि निभा मैया के कि तुम्हें बताओ मैया तो का विचार बनलक और किस तरह से विचार बनलक कि आज सरना समाज सेवी सतमर्दक चितरंजन राव के तोहनी बुला कर विचार होला, से थोड़ा बता तो। बताए से पहले सबके जय धर्मेश। हम इनकर गांव में सिरा सीता माए ककड़ो माए आलो तो हम इनके मतलब का करबै से मतलब दिमागे काम नहीं करे लगलो। तो हम इन सोचते सोचते हम इन मोबाइल मन में देखत रही चितरंजन दादा के, तो नहीं अबरी चितरंजन दादा के ही बुलाए खाओ ताकि ओहे सब करतो। हम इन गाँव में बहुत कोई आदमी विश्वास भी नहीं करथू ना, आबो नहीं करथू ना, इसलिए लेके और एक बार आए रहो तो उसने कोई मतलब विश्वास नहीं करत रहथुन, उसने में मतलब वो खराब ही हो गलो और फिर से माँ आलो जगाए ले तो अबरी चितरंजने दादा के बुलाबै तो ठीक होते, उकर छई छत्तर में अथी बढ़िया होते ऐसा कह के मतलब हमिन तो के फोन कर लिए चितरंजन दादा के। और हमिन के लागत रहो कि हमिन करबै तो आतो कि नहीं ऐसा टाइप से, लेकिन दादा धर्म के लिए खड़ा हो तो जरूर आतो कह के हमिन मतलब फोन कर लिए। फोन कर लिए तो दादा नहीं उठा लो, रैत हो जाए रहो 10 करीब भाजन उजन करके जात रही रैत के, तो कर ली तो नहीं उठा ले दादा। तो फिर बिहान के गिली बारी बटे तो खुद से कर लो, निदाए बन के उठ लो हुई तो से देख लो तुम मिस कॉल रहो 2-3 मिस कॉल तो देख लो दादा और खुद से कर लो फोन की अथी हम बोलियो कि दादा जय जय धर्मेश तब ऐसा ऐसा बात हो से तो के हम इन बुलाए चाहत रही से माए आले हो से हम इन का करबै ऐसा कह के से ले अथी आतले तो ठीक रहो हने कहिया आबू मैया तब हने जल्दी आतले दादा तो और बढ़िया रहो, हम जहाँ तक के जल्दी निपटाए के विचार करिए ला ऐसा कह के कहा थी। तो दादा के घर में भी दूसरे तीसरे दिन प्रोग्राम रहे शायद झंडा गाड़ी, तो दादा कहले कि खुद से कि हम से हम है टाइम देवा थियो मैया से कैलेंडर देखा थियो और बता थियो तो के कि हम कहिया आबो से के, तो फिर देख लो दादा तो बोला था कि हाँ मैया से हम भी फिर रोज हमार समय हो फुर्सत हो से हम भी फिर रोज के तू इनकर गाँव आबो से अथी तो थकल खेदल रहबो दोसर तीसर दिन और कहीं अटैक करे खो से ले हम भी फिर रोज आबो भी फिर रोज बढ़िया दिन भी लागो तो भी फिर रोज के हम तू इनकर गाँव आबो कह के कहलो और दादा भी फिर रोज ही हम इन जगह आए गलो। इतने बोल के सबके जमे जमा जय जय धर्मेश। दोस्तों मैं इस वीडियो के माध्यम से नंबर देना चाहूँगा कि आप लोग को भी ज़रूरत लगता है और लगता है कि चितरंजन उरांव आज सचमुच रियल में धर्म का काम सरना माँ का बेटा बन के काम कर रहा है, तो आप लोग भी संपर्क कर सकते हो। और इस बहन को मैं पूरा का पूरा आज यहाँ आशीर्वाद देंगे ताकि इनके ज़बानों में, इनकी जो शब्दों में वाणी में ताकत मिले और वाणी के माध्यम से ही यहाँ जो आएंगे उनको रोग दुख जो तकलीफ है वो सब समाप्त हो जाएगा। तो मैं पूरा सरना माँ से आज प्रार्थना करके विनती करके और यहाँ से इनको आशीर्वाद दे के जाएंगे। तो आप लोग को हम नंबर दे रहे हैं 7024421974, तो ये मेरा मोबाइल नंबर है। तो हाँ निंगन बा चाहन में निन बाय कुछ तिंगे नाम है कसुमी लकड़ा और मैं पता है सर में जुपिटुली हमारे यहाँ पे जय धर्म जय धर्म। और अम्मा के तो बहुत दुख रहा था बहुत अच्छी अम्मा के ढेर दुख रहा था ढेर दुख रहा ढेर जवान जवान आले मेरे बच्चे थे तुमको बहुत रास्ता पाले चला तुमका गाले अब किंती मसु अखरा लगी ये पद्दन चाला मां करने मां बरना पाउड समय संपर बर्तन नंदा में पर पर नंदा चाला मां पदम इकला मां बद खाली फगुन सरगुन बरद मंगन और मां पर दम इतना बच कर दम सपत सब दो तीन लाइन बरस कर मंजा ने मां बन है पद्दन त विश्वास मन ना ने बरदम चाला तो बाबा ना यार भक्ते न न ने न बार और बस कुछ न नहीं मान और और शिकायत न नहीं माते मां बरदम चाला बर आ तुके मां चाला पर ने मां बरना माँ पर्दा में बहुत सुख रहा है दुख रहा बहुत गिच्छा गिच्छा के रहने मंदिर में बहुत गिच्छा गिच्छा कर में सुख माँ खकरा चाले उसे चाने सुख ढेर अखरा लग गया अखरा लग गया निंगा नामी हो रोज आयो हो लगी चितरंजन दादा से मैं खा के नीन आ 10 बार उस निंगा दुख में हट बस बाबा बा मोबाइल नहीं रहा लग गया निंगा रोज नहीं रहा लग गया इकला दादा से मैं खोने इकला बार रोज ससगी मोबाइल नंबर रही मला से पता रही एक सन बेद दो एक सन लग लग गया अरे फसी मोबाइल ने are के रोज ये रहा लग गया निंगा निंगा फोटो निंगा बातन कत्था में लग गया निंगा बहुत दाव लग गया है निंगा कत्था में लग गया दादा इकला दादा से बारोस मेड़ पापा दानु अरे रो ने बचना करो नास गाने अन्य लग लग गया निन बर्च का दादा दाव नंच का ना बहुत दाव लग लग गया बहुत दाव लग लगी ना ये हो मैं दुखन जरूर हट बोय हट बाग बच करा दे दादा हो मैं घट बोय एकदम हुरमी हट बोय चो दादा एकदम बहुत दाव लग लग गया मागे चालन बच का इंसान जिपुट धरती न बच करा दाए मग दाव लग लग गया इन पार के हम हम जय तो तक जय राम दगोंटा भजन पाड़त है ना हन सब माइक बंद करके करब है ना थोड़ा जोर से ताकि सरना माए हमनी कर अंदर में प्रवेश हो और हमनी कर जो मनोभावना होकर पूरा हुए और हमने बहुत सुंदर भाव से हमने प्रार्थना और भजन करते हुए हमने कर अंदर में सरना माए कर वास करब। जय सरना दगमय पाड़ा। जय राम। आयो माँ।